मिला जुला के भोजपुरी इंडस्ट्री के बादशाह पावर स्टार पवन सिंह ही रही हैं। इस साबित कर दिल बड़े मनोज तिवारी। पवन सिंह आपके प्रत्याशी के खिलाफ में चुनावी मैदान में हैं। पवन के लिए कुछ नहीं कहूँगा। वहाँ प्रचार करने जाएंगे उपेंद्र कुशवाहा के लिए? नहीं, मैं पवन के खिलाफ प्रचार नहीं करूँगा। अच्छा एगो बात बताई, कैसे इलो जाइलो, कौन मुंह लेके इलो जाइलो? जहाँ पवन सिंह खड़ा हो, मतलब इंकरा लोग के साथ में खड़ा, वो दिन का कहूँ पवन सिंह जवन दोस्त रहे तवन उड़ गई। मान के चली पहला बार चुनाव जाने बार लड़ल मनोज तिवारी, वो बार जाके पावर स्टार पवन सिंह खुद से मनोज तिवारी के छोड़ी ना, मनोज तिवारी के छोड़ी ना, केहू जना आइल अक्षरा के लेली, रवि किशन के लेली, केहू जना जातों से बिलोंग करते हैं, ठीक है? यही 18 साल का लफुआ है जो बोल रहे हैं ना, ये 18 साल का लफुआ घूम रहा है उसके साथ। यही वोट अपने माँ का दिलवाएगा, पवन सिंह को जिताएगा। अच्छा देखिए, लेकिन उपेंद्र कुशवाहा से के तरफ से निमंत्रण सब लोग हमार बात सुनी ना, उपेंद्र कुशवाहा के वो हाल हो गई बनू कि हेंगा तालाब में से गोरैया सन के उठा के ना फेंक दिया जला रे बाबू, पकड़ कर के दिक्कत ओ उपेंद्र कुशवाहा के बड़ा हाल हो गइल बा। मिला जुला के खेसारी भैया डायरेक्ट कह देले बा। अब एगो बात बताइए, ई लोग कितना बार कराई लो, स्टेज पर जाता लोग कहता लोग कि नरेंद्र मोदी जिंदाबाद, तो लोग नीचे से चिल्लाता पवन सिंह जिंदाबाद। अच्छा एगो और बात हमरा के बताई, ई बात छोड़ के तनी सा खेसारी भैया पे बात करे बा। खेसारी भैया चुनाव प्रचार करे गए रहन, अपन फिल्मों प्रचार करत रहे। देखिए खेसारी भैया, हम कहे नहीं ना, खेसारी भैया के लगे दोसर एथी बा, ठीक बा? इनकरा में दूगो आदमी छुपल बा, इनकरा ना बुझाला, ठीक बा? ई चेकअप करैयन त इनकरा पता चली। कॉमेडी तो करबे करल, एगो चढ़ल में ऊपर पवन सिंह कहत कि बाबू टेंट पे चढ़ गया, लव यू, त ई कहत तनी सौरी ऊपर में चढ़ जो चल जीवे होई जा, ठीक बा? त इनकर कब का बोलियन केनो भरोसा नहीं। लेकिन हई देखी, हम बता दनी कारा काट में जेगा पवन सिंह के चल रहल बा लहर, माने ई लोग कहत लो उपेंद्र कुशवाहा के लेली, चाहे हो आर.के. सिंह के लेली, चाहे और राजा राम कुशवाहा के लेली, ई लोग का कहत लो कि पवन सिंह खाली सोशल मीडिया पे है, माने अपने आप को रखेगा। 3 इडियट फिल्म में कुछ होए तो कोई ऑल इज वेल, तो ई अपने आप मीडिया में एक संतावना दे। हम देखिए ई जैसे कि ए से कहत लो, अभी जेकरा के कहत लो खाली सोशल मीडिया पे है, नरेंद्र मोदी के जानत रहे, खाली सोशल मीडिया से तो जानल लोग हैं, सब के सोशल मीडिया पे अगर हिट बड़ा तो जमीन पर भी। एगो बात बताओ, खान सर बिहार के बड़का टीचर हो, कावना गांव में गइल बड़े। अच्छा कावना गांव में वो गइल बड़े, सोशल मीडिया पर हिट बड़े कि ना? सोशल मीडिया से उनका लोग जानता। आ उ आदमी पवन सिंह का प्रचार काराकाट से है अभी पवन सिंह, उधर जाके उगरदा मचैले हैं, दे रहा है। आप वोट दीजिए, उसके बाद कर रहा है कि भाई पवन सिंह एकदम सबको के छाका छोड़ा दे। ऑयली चीज ना, इलो ऑयली चीज ले लोग एगो बात, बड़ा नेता एगो बात लिखता लो, परिणाम चाहे कुछ हो के, लेकिन पवन सिंह में औकात दिखा देले। एगो बात और ही जान लो, केहू तरह के बता दी, जितना जना नचनिए बजनिए कहत रहे, नचनिए बजनिए चाह दिनु त नचवाइयो दी या बजवाइयो दी, ठीक बा? त औकात में रहे के दिखत एगो और बात, अमित शाह आइरन एको वीडियो लौकल है, मोटा भाई आया था, कोई नहीं गया था देखने, मोटा भाई चुपे जब चला गया। एक और बात, कितनो बड़का मोदी जी नेता हो जात, कितनो बड़का अमित शाह नेता हो जात, कितनो बड़का हई का बोल जाला करे के उपेंद्र कुशवाहा नेता हो, जनता से केहू बड़ बा, ठीक बा? जनता से तुम्हारे पार को गइल बा अभी वो बनी पवन बेटा खातू हुए बनी। पवन सिंह तो पूरे विश्व में अपना पावर दिखा दिया, झमकैला से होई पावर एजे से शुरू होला, एजे खत्म होला। के ऊपर बा आ जौना प्रकार से जनता का प्रतिक्रिया होता, अपने बहू को जिताएंगे, मतलब कि ज्योति सिंह के, ठीक बा? अपने बहू को जिताएंगे। पवन सिंह के बारे में मीडिया वाला से कोनो सवाल है ना, पवन सिंह जीतला के बाद अमेरिका चल जी, का कोनो सवाल नहीं के सुन भाई, एक आदमी है पवन सिंह तो जनता से बढ़ के केहू नहीं है भाई। एगो बात बता दी कि काराकाट लोकसभा क्षेत्र के जे भी जनता बा, सारा लोग समझ गए बा, इनका लोग के चल बुझाई, काहे कि ढेर दिन से आज तक ले उपेंद्र कुशवाहा के छोड़ के जी केहू बड़ा नेता प्रचार करे ना जात रहला। पवन सिंह जब तक ले ना ठीक बा? उपेंद्र कुशवाहा के तो ऐसा हाल हो गइल बा कि दुआर पर बोला के चाय पिया के भगा दे, तो बाबू वोट नहीं देंगे। कहत लो हई तू जात हो, हई चाय पी लो, हई खाना खा लो,
लेकिन वोट के बात नहीं जब एक जना- वोट कहीं और एक जना हमरा से मिला रहन तो कहत रहन कि बाबू हमारा तो नहीं लगत कि मोदियो चुनाव लड़त रहन निरहु चुनाव लड़त रहन हमरा तो लागत कि एके आदमी चुनाव लड़ता वो हमन पवन सिंह तो ई हवे पवन सिंह के पावर माने नु हम बता दी कि देश में औरी जगह के चर्चा हाँ। होता चाहे ना होके लेकिन काराकट लोकसभा एगो- क्षेत्र के चर्चा ए भैया एगो चीज औरी बा पवन सिंह लकीर खींचे खातिर जानले जालन नया नया लकीर खींचलन ठीक बनू आ एहू पारी लकीर खींचाता चिंता कइला के बात नहीं है हम कहत रही कि के मनीष को सेम ना कहत रहन कि कांग्रेसी लोग जे बावे 10 किलो लड्डू किन के ओकर पर्ची एथी में डाल दो तो हम कहत नहीं का बोल जाला उपेंद्र कुशवाहा जी से रोड़ा इतना विश्वास बा भैया कि रोड़ा जीतला के। चुनाव हम जीतत तनी कहां से कि पवन सिंह के हालात सोशल मीडिया पे बा तो रौरा 10 किलो लड्डू किन के ओकर पर्चिया डाल दी ना। नारे भाई ओकर इज्जत पर्चिया डूब डाल जाई। दी लेकिन एगो बात एक बा चीज के अगर भाई लड्डू दी। बनवा देब तू ना जीतब तो उ लड्डू जौन रेट में कहब उ रेट में पवन भैया खरीद लिए ए महाराज पवन सिंह के लहर ई ना। हिसाब से चलल बा सुनी कि ना। वो जाके पेट्रोल पंप 1 मिनट पवन भैया के फोन करके हम कह देम जौना रेट में उपेंद्र कुशवाहा कहिया लड्डू हमर लागी वही रेट में पवन सिंह के दी एगो बात बा पवन जितने सिंह के बाद से भाई जौन रेट मांगेंगे वो भैया, रेट दिया जाए लोग पवन सिंह के इतना प्यार कर लेल बा कि वो जाके एक जना पेट्रोल पंप के ओनर हुआ नु कहत रहन कि पेट्रोल पवन सिंह- फ्री। हाँ, पवन सिंह के जितना लगेगा पासवान समाज के 27 गो मुखिया हो जी बाड़े उ लोग सारा लोग कहता कि हमार पूरा पासवान समाज हो जी बा हम बता दी कि का नाम है इनकर पासवान जी के लड़का के चिराग पासवान गैर वहाँ रोड शो कहून लेकिन रोड शो में इशारा में कहून कि वोट पवन सिंह के देवे के बाद चुपचाप महाराज खुद बीजेपी के कार्यकर्ता कहता हम बीजेपी के कार्यकर्ता है लेकिन वोट पवन सिंह को ही पवन सिंह के देंगे देंगे। तो भाई अच्छा आखिर भैया ये भइल का है कैसे कि भैया तू काम नहीं कर कैले अगर तू कुशवाहा जी क्या नाम है इनकर उपेंद्र कुशवाहा अगर तू काम कैले रहता भैया तो तारा के लोग वोट दी बीजेपी एकदम अली गली एकदम पार्टी नहीं ना है देखिए हम बता दी कि 2014 में उपेंद्र कुशवाहा रथी आरजेडी के संगे रहले 2017 में फिर बीजेपी के संगे अइले फिर 2019 में आरजेडी के संगे नीतीश कुमार के संगे गइले अपन पार्टी विलय करके फिर एबार आइल बड़े बीजेपी के संगे तो ऐसा आदमी के कोनो अस्तित्व नहीं है लेकिन 2014 से पावर स्टार पवन सिंह बीजेपी में रहा है पावर स्टार पवन सिंह के बाकी सब पार्टी बीजेपी के छोड़ के सब पार्टी टिकट लेके घूमत रहा पवन सिंह के पीछे पीछे कि हमारे पार्टी से आप टिकट पे चुनाव लड़ जाइए लेकिन पावर स्टार पवन सिंह के फिदरत नहीं है कि दूसरा अगर ए पार्टी से निकल गए तो दूसरा पार्टी में जाएगा भाई निर्दलीय चुनाव हमारे एगो बात सुन लो जे मेहरारू के दिल में बस गइलू ओकरा के केहू नहीं के पावर केहू के नहीं के पावर नु कि उखाड़ के फेंक ए दे भाई अगर मोदी जी भोजपुरी इंडस्ट्री के सबसे बड़ा पावर स्टार बड़े स्टार में बड़े नु ए- उनकर मेहरारू जाके अगर गरीब मेहरारू के पैर छुअतिया तो वोट कहीं जाई रहुआ बुझाता लोग नु खेत में सोहनी करता उ चल जाता रही वही जी खेसारी भैया के एगो बात कहत रही खेसारी भैया के हमरा बात करिए तो खेसारी भैया कहत रही कि जैसे लता मंगेशकर का गाला अमेरिका मांगा था उसी प्रकार से इस आदमी का गाला भी किस आज नहीं तो कल कोई मांगेगा अरे ठीक है तो ई सूर्य उनकर के बात देखो छोड़ी, उनकर बात देखो बहुत बड़ा पवन बात सिंह पवन सिंह में कोनो कमी नहीं है आई नहीं है कि पवन सिंह पैसा कमाए खातिर आइल बड़न ठीक बा सूर्य के बादशाह एक्टिंग के बादशाह भोजपुरी के बादशाह भाई का गिनाई ऐसा बात नहीं है कि भोजपुरी इंडस्ट्री में पैसा देखो नहीं है एगो गाना के 10 लाख सबसे रुपया पहले ले लो। सुनो भाई 70 साल 50 साल 60 साल के बाद लोग रिटायर हो जाला लमसम 55 साल के उम्र हो गई बा उपेंद्र कुशवाहा के तो उनको रिटायर कीजिए आप लोग युवा को जिताइए और जोश से काम करवाइए भाई उनको चंपरास खरीदिए और दे दीजिए कहीं ऑफिस में बैठ के चंपरास खाइए आपका उम्र हो गया है आप बैठिए बाकी तो तारा लोग के सब लोग उनको- थे ओकरा बाद उनकर लइका आज सुनत नहीं कि शिल्पी राघवानी ठीक बा शिल्पी राघवानी एक जना उलम को नहीं की मैं भोजपुरी का नाम हो यामिनी सिंह चलल बड़ी ठीक बा अच्छा लास्ट में लोग बुझल जो सब चल गए तो ना जाए तो गड़बड़ा जाए तब जा ए अक्षरा सिंह तू का करता रू चल ना जा पीछे पीछे कितना समझाए कितना समझाए हम कहते नु तू चल जा ना तो इज्जत बाची ना था ठीक बा चल जा जाके प्रचार जा पवन सिंह से कहियो पवन जी अब हमरा के ना देखो तारा लगे ऑप्शन हम तारा के देता रही तारा तू पवन सिंह के खिलाफ जा चाहे पवन सिंह के साथ जा ठीक बा अब खिलाफ जेबू तो तारा पते बा साथ जेबू तो तारा पते बा बाकी तहार मर्जी भाई बाकी वीडियो खूब ज्यादा शेयर करी 10 मिनट के वीडियो हो गई मिलता नहीं अगला वीडियो में तब तक खातिर जय हिंद।